मोर अउ संगवारी मन घलो फेल होए हे। मतलब तोर संगवारी मन पास हो जा रहतिस त तोला खुशी नहीं होतिस? अरे तैं का जानबे पगले, सबले ज्यादा दुख तो तब होथे जब अपन संगवारी पास हो जाथे। बैसाखू के दाई, ए बैसाखू के दाई, उठ ना वो, कतका बेरा ले सुतबे? एक कनिक अउ सुतन दे ना जी। अउ कइसे घुंडल घुंडल के सुतथस वो? चल ना, घर जाना हे आज, चल। छुट्टी तो हावे जी, एक दिन अउ रुक जाथन ना, का करबो अभी जाके? अरे, बैसाखू के रिजल्ट आवइया हे, पता ही नहीं। घर जाबो तब तो जी। चल, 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 उठ, उठ, चल। एको दिन अउ रहे रहते नहीं जी। ले, ले, चल, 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 उठ, उठ, चल। मैं तो रेडी हो गे हंव, ते उठ, रेडी हो, चल। मैं गाड़ी वाड़ी तैयारी करत हंव, चल। बैसाखू के बाबू, आज भर अउ रुक जाथन ना जी। अरे, बैसाखू के रिजल्ट आने वाला नहीं रहतिस, त उठ जातेन। चल, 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 उठ, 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 उठ। Good morning. आई, बड़ा भारी गुड मॉर्निंग कहाथे, आज लेगना हे त, हैं? अरे, बैसाखू के रिजल्ट आने वाला हे। चल, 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 जल्दी रेडी हो, चल। अउ वइसे भी टुरा घर में का करत होही ते, चल। हाँ, अउ बैसाखू के ममा कहाँ गिस जी? अरे, वो काकर घर खपरा लहुटाए जात हों कहिके गिस हे। ले, चल ठीक हे, ते तैयार हो, मैं गाड़ी निकालत हंव। हाँ, ले ठीक हे। चल, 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 जल्दी रेडी हो, चल। हाँ, संगवारी हो, तुंहर मन के हिसाब से एला तैयार होए में कम से कम कतका समय लाग सकथे? बताहू, तब तक मैं हमर साले करा मिल के आत हंव, कति खपरा लहुटा गे हे साले हा। ड्रम, ड्रम, ड्रम। का फालतू छाप बलाया है आज डोकरा, हैं? यहाँ तो एको जगह टोंड़का नहीं दिख रहा है। ओ बइठे हस तिही करा चुहथे रे, बने निहार के देख। अरे खाल्हे ऊपर, इधर उधर, सब तरफ निहार डारा, हैं? कहीं भी टोंड़ू नहीं दिख रहा है। अरे ओ बइठे हस तेकर पाछू में त चुहत रहिस हे रे, काली पानी गिरिस त। अच्छा डोकरा, सुन ना, तेरे को कैसे पता चला यहाँ पर पानी चुह रहा था? अरे काली कुन अंगना में सुते रहेंव, अब्बड़ गर्मी हे कहिके, अचानक पानी गिरे के शुरू कर दिस। यहाँ त मौसम के कोनो ठिकाना नइ हे। त खटिया ला उही करा भितराए हों, अहू करा सुतेंव त वहू करा मोर माथा में थाप थाप चुहत रहिस हे। अरे तेरे को कुछ भरम हुआ होगा डोकरा, हैं? यहाँ पर टोंड़ू है नहीं, कहाँ से चुहेगा यहाँ? बने देख ना गा, हैं? मैं हा चघे सकतेंव त मैं नी चघ के देखतेंव। अउ भाटो, मइके जाए बर तैयार होगे का? वाह रे साले, मइके जाए बर के अपन घर जाए बर बे, हैं? अब यहाँ खपरा लहुटाय ला आए हस कि गप मारे ला आए हस रे? गजवा कहाँ के। अरे ये डोकरा देख ना, मोला टाइम पास बला ले हे गा। यहाँ कोई करा टोंड़ू नहीं हे, चुहथे चुहथे कहाथे, हैं? चल चल भाटो, आत हंव, चल। अबे, आए के जरूरत नहीं हे, खपरा लहुटा ला हस, खपरा लहुटा। मैं तो रेडी हो गे हंव, तोर दीदी रेडी नहीं होय रहिस हे। चल, चल, तोला टाटा बाय करके आ जात हंव, अइसे कहेंव। ले ठीक हे त भाटो, टाटा, बाय बाय, सी you. हवे ले ठीक हे। ये कुकुर ल कन भगा ना गा। का केहे? कुकुर? कइसे कुकुर कहि दे हे? टॉमी, आ, आ, आ बेटा टॉमी, आ। कुकुर कहाथे। अरे हाँ, गलती होगे बाबा, गलती होगे। सियान मन सही कथे, ससुराल के कुकुर ला घलो कुकुर नहीं कहना चाहिए साले ला। देख के भाटो। कइसे बाबू, तोर भाटो ला एको कन तमीज नहीं हे का? अरे उसको छोड़ डोकरा, वो उसने अच्छा है। अरे यार, अभी ले रेडी नहीं होय हे का कथंव। बैसाखू के दाई, ए बैसाखू के दाई, पूरा गांव ला घूम के आ गेंव, तभो ले तैयार नहीं होय लगत हे। बैसाखू के दाई, तैयार होय ने कि नहीं वो? अई, भीतरी अंग नहीं आय सकस, बाहिर ले कुकुर बरोबर काबर चिल्लात हस? हैं? 5 मिनट अउ लागही, हो गेन तैयार। सुनेव जी, हैं? का कहाथे तेला? कुकुर बरोबर चिल्लात हस कहाथे। ससुराल में सही में कोई अपन पहचान नहीं हे। चाहे तैं कलेक्टर रह, पुलिस रह, चाहे कतको बड़ मिनिस्टर रह, ससुराल में तोला तोर नाम से जानबे नहीं करे। ये दे, गुड्डी के डौका ह जात हे, अइसेच कही। 5 मिनट अउ लागही कहाथे। 5 मिनट? हाँ, मतलब एक बार घर से आ जात हंव, टुरा मन काय करत तेला देख के। यहाँ टुरा के रिजल्ट निकलइया हे, चल जल्दी, चल जल्दी कहात हंव, तहू ल ध्यान नहीं देवत हे, हैं? आ, कइसे करही ते? अउ मजेदार बात बताओं संगवारी हो, मोर ससुराल हा मोर गांव से 10 किलोमीटर दूरिहा हे। अब मैं हा 10 किलोमीटर जाके टुरा मन काय करत हे तेन ला देख के फिर आहूं, तभो ले वो तैयार नहीं हो रहा हे। अब कतका मिनट लागही ओला तैयार होय बर, तेला बताहू कमेंट करके। चल बने भगात हंव जल्दी, पता नहीं टुरा मन काय करत होही ते। चल मोर संग बोलबे। सा। सा। अरे अतका ऊपर से नहीं, नीचे से गा, नीचे से। ले बता भैया, काय बोलना हे? जइसने बोलहूं वइसने बोलबे। सा। सा। बहुत बढ़िया। चल, अब मोर संग एक ठन गीत गाबे। हाँ भैया। अबे भैया, लेकिन मोला तो पता नहीं है, का गीत गाहूँ? अरे, हमन अइसने गाबो, हैं? का गीत हरे, तेला तो दर्शक मन कमेंट करके बताही ना। हाँ, ले शुरू कर बे भैया। आ। अउ कति करा आवंव? आय तो हंव। अरे तोला नहीं कहत हंव। सुर धरत हंव, सुर। हाँ, ले ठीक है गा। ए दे दिलीप साहू। लाइक करे ना। ए दे चंद्रदीप धीवर। लाइक करे ना। ए दे लीलाराम साहू। बुजीपुर से ना। ए दे अभय श्रीवास। लाइक करे ना। ए दे गजेंद्र आडिल। भखारा से ना। पिंटू चंद्रवंशी। लाइक करे ना। टोमेश्वर साहू। लाइक करे ना। बिसेहत साहू। साजा से ना। ए दे विजय साहू। बेलटुकरी से ना। ए दे बिज्जू भाई। लाइक करे ना। ए दे छगन सूरज कुणाल हावे वो मोक्षी काहे दीदी। रौना बालोद से ना। ए दे गोलू साहू हावे। सिहावा नगरी से ना। जयकरण कुमार धुर्वे, आरती हावे वो मोहित कुमार वासु धुर्वे। कौरुआ खैरागढ़ से हे ना। डॉक्टर रामनारायण नेताम। तिल्दा से ना। ए दे उमेश कुमार हावे। बिल्हा से ना। ए दे मुकेश कुमार निषाद। कोलियारी धमतरी से ना। ए दे साहू पेंटर डिजिटल फोटोग्राफी, ए वो वीडियो शूटिंग हावे भैया। जरवे से ना। ए दे मोहन यादव। मुढ़ेना से ना। वेद कुमार साहू। रायपुर से ना। टीकेश्वर रात्रे। बिहाझर से ना। नित्या कोठारी। मरकाटोला से ना। ए दे विनय विशाल गरिमा, ए वो शिवना परिवार से दीदी। खुर्सी टिकुल परसा टोला से ना। ए दे जय साहू तिल्दा। लच्छनपुर से ना। ए गौतम साहू। मोंगरा से ना। ए दे अंश आयुष संयुक्ता नेताम मौहा मड़वा से दीदी। लाइक करे ना। सौम्या और अंशु। लाइक करे ना। अउ विजय साहू। ए दई वो, बेलटुकरी से ना। बाबू, बाबू, ते ममा घर ले आगे, ममा घर ले आगे। अउ दई कहाँ हे? खई लाए हस कि नहीं? अबे पहली मोला तुमन ये बताओ, ये काय? ये दई वो, वो बुआ को करत रे, हैं? कहीं काय पिरावत तिरावत हे का? नहीं मामा, हमन तो गाना गावत रहेन, गाना सिखत रहेन जी। हाँ? त वहाँ कति गाना में, ये दई वो, ये दादा वो कथे? ये तो हमर वाला गाना हे मामा, हमन अइसने कही देथन। गाना सिखात रहे हंव बाबू। अउ दई कहाँ हे? अरे मैं अभी गांव ले वापस थोड़ी आए हंव, मैं तो तुमन ला देखे आए हंव, काय करत हे अइसे कहिके। अभी जाहूं तब तोर दई ला लेके आहूं। तहूं बड़ा अजीब हस बाबू। ले, सीधा लेके नहीं आ जाते का? अब काबर लेके नहीं आए हंव तेला तैं का जानबे बाबू, हैं? तोर बिहाव होही तब जानबे। अउ रिजल्ट आने वाला हे, पता ही नहीं रे, हैं? आज रिजल्ट आने वाला हे ना? अरे आने वाला हे नहीं, आगे होही। देख मोबाइल ला लान अउ रिजल्ट निकाल के देख। हाँ, ठीक हे बाबू। चल ठीक हे, ते देखे रह रिजल्ट ला, मैं तोर दई ला लेके आत हंव। पास हो गे होबे त फोन करके बताबे, उही तरफ ले मिठाई ले आनहूं। एको किलो मिठाई ले आनबे न मामा, हैं? पास हो गे होही त पास होए के खुशी में खा लेबो, अउ पास नहीं होही त 10वीं में डबल पड़ही कहिके खुशी में खा लेबो। ले ठीक हे, देखे रह रिजल्ट ला, जात हंव मैं हर, आत हंव जल्दी। हाँ बाबू। अबे छोटू, जा त मोबाइल ला लानबे जा। ए, मोला कहे बे भैया? हाँ, तुही ल कहे, तिही तो हवस इहाँ, अउ कोन हे? अबे भैया, त बने इज्जत से कह ना। अबे छोटू, जा ना मोबाइल ला लानबे साले। अब ठीक हे। मैं अभी गया, अब अभी आए। अरे जा ना, जल्दी लान ना यार। रिजल्ट आहे कि पता नहीं रहिसे। का होइस होही ते? हमन इहाँ मस्तियात हन। लान ना, जल्दी लान रे। ए दे बे भैया, ले। ला दे। ए दे, धर। ला तो देखन दे। फेल हो गेस का बे भैया? अबे रोल नंबर तो डालन दे, रुक। कतका हे? ओके। फेल हो गेस का बे भैया? अरे रुक ना यार, खुले नहीं हे, खुलन तो दे। खुलिस, पास हो गे का बे भैया? भगवान करे भाई पास हो जातेंव। हैं, 1 किलो मिठाई ला तोला एके झन ला खवाहूं। खुलिस? फेल हो का बे भैया? अरे फेल पास, फेल पास मत करना, इहाँ दिमाग खराब हो देते हैं। हाँ, खुलिस, बैसाखू। फर्स्ट डिवीजन आ गे का बे भैया? अरे फर्स्ट डिवीजन नहीं आयो खसमाड़ू, फेल हो गे। हत बे भैया, बने पढ़े लिखे नहीं सकस, 1 किलो मिठाई घलो गे। रुक बबलू लगान दे। अउ बबलू पास हो गे होही त बे भैया? अरे रुक ना यार, बात तो करन दे। हेलो। हेलो, हेलो, सुन ना बबलू, रिजल्ट देखेस का? देख डारे हँव भाई। देखेस, देखेस, फेल होस कि पास? मैं हा पास हो गेंव। पास हो गे, पास हो गे, सही में, सही में पास हो गे। अबे पूरा बात ला तो पहिली सुन। मैं हा पास हो गेंव कहत रहेंव, लेकिन एक कनिक बर फेल हो गेंव। अबे एक कनिक दू कनिक का, फेल तो हो गेस ना। अउ ठिबू ल पूछ ना, पास होइस धन फेल होइस तेन ला। सुन ना बबलू, अउ ठिबू कइसे होइस? अउ संगवारी मन रे? अबे हमर सब्बो संगवारी मन फेल हो गिसे। बबलू, ले ठीक हे, राखत हँव। आज मदहोश आ जाए रे, मेरा मन, मेरा मन, मेरा मन। एकदम निसरमा हस बे भैया, तोर सब्बो दोस्त फेल हो गे, अउ तैं हाँसत हस। अरे हाँसहूँ नहीं त का छोटू, मिहिच फेल थोड़ी होय हँव, मोर अउ संगवारी मन घलो फेल होय हे। मतलब तोर संगवारी मन पास हो जा रतिस त तोला खुशी नहीं होतिस? अरे तैं का जानबे पगले, सबले ज्यादा दुख तो तब होथे जब अपन संगवारी पास हो जाथे। अब हमन तो सब झन फेल हो गे हन। देखत हो संगवारी हो, ये तो पगला गे हे टुरा ह। एकर दोस्त मन फेल हो गिस त खुशी मनात हे, अपन के फेल होय में कोई दुख नहीं हे एला। त संगवारी हो, फेल पास तो लगे रथे, जेन मन पास होय होहू, ते मन ला बहुत सारी शुभकामनाएं, अउ जे मन फेल होय होहू, ते मन अपन दोस्त मन ला पूछो, अगर वहू मन फेल होय होही, त तहू मन इसने खुशी मनाओ। एती ओती सोचे के नहीं हे। फेर परीक्षा होही जी, फेर बैठू साले ला, कइसे पास नहीं होहू? अउ हाँ, वीडियो अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक करो, अपन दोस्त मन ला घलो शेयर करो, अउ अइसने अउ वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। त संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। राम राम।